हमर छत्तीसगढ़ म ऐसे कई समाज हे, जेमन अलग-अलग देव रूप म मानथे। यादव समाज के भी एक अनोखा परंपरा हे, जेमन दिल से छत्तीसगढ़िया हे, जे हा आम देवता नो हे संगवारी हो, जो हा हमर छत्तीसगढ़ के गांव के रखवाली करथे। लेकिन आज के डेट म का वो संस्कृति हा हमर छत्तीसगढ़ म दिखत हे? खुशी के बात ये हे कि जो समाज के इतिहास म दर्ज हे, ओला दोहराथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के पावन धरती म त्योहार तो मनाए जाथे, लेकिन देवारी त्योहार के भी अनोखा परंपरा हे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के तिहार, हमर गांव गली मोहल्ला म तो घर घर म गोवर्धन पूजा होथे, जेला आप मन गोबर के पूजा करथव। जो आप मन छत्तीसगढ़िया होए के नाते हक मानथव, तो आप मन ला सबसे पहली मया करना चाहिए अपन गौरी गौरा ला लेके। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति इतिहास ला जो देखाथे, समझाथे अउ हमन ला जीवन जिए के रास्ता दिखाथे। तो आवव बात करथन संगवारी हो, छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार के साथ-साथ पूरा देश दुनिया म मनाए जाथे दिवाली, जेला आम भाषा म बोलथे दिवाली, लेकिन हमर छत्तीसगढ़ी भाषा म बोलथन हमन देवारी। धन हे हमर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। लेकिन खुशी की बात ये है कि हमर छत्तीसगढ़ के जो ननिहाल, जे माता कौशल्या, और जहाँ पे सिरपुर म आप मन ला देखे बर मिलही लक्ष्मण मंदिर, ऐसे हमर छत्तीसगढ़ म बहुत से पारंपरिक धार्मिक स्थल हे, जहाँ पे आप मन देखथव। अरे लक्ष्मण मंदिर सिरपुर के रे भैया। जेला आप मन देखथव, हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, तेमा हमन ला झलक दिखथे। के गजब के मान बढ़ाए रे। दिवाली के बाद शुरू होथे संगवारी हो मड़ई माता, जहाँ पे आप मन सुने हव, देखे हव, अउ वहाँ पे राउत नाचा होथे। अरे काचा गोरस गौ माता के पिए राउत मेछराए हो। काबर कि हमर छत्तीसगढ़ म जब तक गौ सेवा नइ होही, तब तक हमर छत्तीसगढ़ के विकास नइ हो सकय। ए दे, मैं तो जानत रहे हूँ। अब आप मन सोचत होहू कि अरे भाई, हमन के खुद के खाए बर दाना नइ हे, त गाय ला कहाँ ले पोसबो? मैं आप मन ला नइ कहत हूँ गा ददा हो कि आप मन गाय ला पोसव, आप मन ओकर दूध ला पियव। मैं ये बोलत हूँ कि आप मन अपन छत्तीसगढ़ के सरकार अउ आप मन के जो पंच सरपंच हे, ते मन ला आप मन कांटेक्ट करव, गौ गठान के बारे म आप मन बतावव अउ आप मन गाय ला वहाँ ओलिहावव अउ एकर बाद आप मन तड़फड़ घूमत रहो जी, एती ओती चारों कोती। हर गांव म देवी देवता मन रक्षा करथे, ओसने ठीक हमर छत्तीसगढ़ के हर गांव गली मोहल्ला म जेकर मुख्य द्वार रथे गांव के, ओ मेरा घोड़हर देव ह हमर गांव के रक्षा करथे, हमर संस्कृति के रक्षा करथे। लेकिन आज के डेट म का वो संस्कृति ह हमर छत्तीसगढ़ म दिखत हे? ना के बराबर हो गे हे संगवारी हो। हमन अपन छत्तीसगढ़ी संस्कृति कल्चर ल लेके आगे बढ़बो, तब जाके हमन के नाम पहचान मिलही अउ हमर छत्तीसगढ़ी बोली भाषा ह आगे बढ़ही। यहाँ पे मैं ह आगे बढ़े से पहली संगवारी हो, हमर सर्व समाज के सम्मान करथव। जैसे कि आप मन जानत हव, हर इंसान के काल अवधि एक समय लिमिट रहिथे, कब तक कोन जिंदा रही कोनो ला पता नहीं है। ओसने ठीक हर जीव जंतु प्राणी मन के एक काल अवधि समय रहिथे, ओहू मन कब तक जिंदा रही ये भी कोनो ला अंदाजा नहीं है। तो जसना आप मन के सेवा लगथे, ओसना आप मन मेवा पाहू, बाकी ह दूध भात हे, काबर कि वीडियो ह लंबा हो जाथे। तो टॉपिक पे वापस आथन संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ म ऐसे कई समाज हे, जेमन अलग-अलग देव रूप म मानथे। अपन-अपन समाज म अपन-अपन सभ्यता के अनुसार हर वर्ग के प्राणी मन यहाँ पे पूजा करथे। ओसने ठीक छत्तीसगढ़ म जो संस्कृति पिक्चर हमर बनथे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म म जय माँ शीतला मैया प्रभात टाकीज म भी लगे हे, तेला आप मन लगातार भी देखत आत हव, जो ह हमर छत्तीसगढ़ के गांव के रखवाली करथे, जहाँ पे सब झन मन ला का होथे, रोग आ जाथे, कई झन मन ला माता रोग आ जाथे। मोला तो आए हे भाई, दू घा आए हे माता रोग। जीवन में जो कुछ होता है, मानव को जो सुख दुख मिलता है, उसके पीछे विधि की कोई योजना होती है। लेकिन यहाँ पे जब भक्ति भाव जुड़थे, त वो ह बाहरी रहय, चाहे छत्तीसगढ़िया रहय, माता कोनो ला नहीं देखय, सबके ऊपर आथे। अउ होना भी अच्छी बात हे, एला शुभ संकेत माने जाथे। टॉपिक पे वापिस आथन संगवारी हो। बात तो सही है। तेकर वजह से गांव के जो लइका हे, ओमन ला मजबूरन कहाँ आए बर पड़थे? शहर आए बर पड़थे। अब शहर म आके ओमन गांव के सुरता, बोली, भाषा सब ला भुला जथे। कोन रहिस हे, कैसे रहिस हे, दू चार दिन बात करिस, ओकर बाद भुला जा। ये क्या बोला तूने? हमर छत्तीसगढ़ के साथ साथ मातर तिहार ला उत्तर प्रदेश, यूपी, बिहार, यहाँ झारखंड, एमपी, उड़ीसा, ऐसे बहुत सारे राज्य हे जहाँ पे यादव समाज मन मनाथे। और हमर छत्तीसगढ़ के लोक कला, जो पारंपरिक गीत हे, पारंपरिक संस्कृति हे और जो समाज के इतिहास म दर्ज हे, ओला दोहराथे हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन। हालांकि ये जो त्योहार हे, हमर छत्तीसगढ़ म ज्यादा मनाए जाथे, जेकर वजह से हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ह अभी भी जिंदा हे। बंद करो रे! हट तो दे, हाँ। का तमाशा लगा रखे हो तुमन, हाँ? बार बार ला झगड़ा के अखाड़ा बना डाले हो। बात तो सही है। कतीक सुग्घर हमर तीज तिहार हे। खोड़हर देव के पूजा करथन, गौ माता ला खिचड़ी खवाथन। Good question. एकर आशीष से परिवार और पूरा गांव ला सुख समृद्धि मिलथे। उसने ठीक संगवारी हो, मातर के जो एल्बम आए हे, जेमा हमर छत्तीसगढ़ के भिलाई टाइम्स यशवंत साहू जी, ओकर पूरा टीम मिल के एमा मातर मड़ई के जो हमर कहानी अउ संस्कृति ला दोहरात हे। और सबसे बड़ी सबक एमा दो चीज हमन ला देखे बर मिलत हे, जे हमर के छत्तीसगढ़ के जनता मन ला अपनाना चाहिए। सबसे बड़े संदेश हे ये जो एल्बम मा जो दो चीज मोला दिखत हे, एक तो दारू पी के आप मन अपन राउत नाचा के, जेमा आप मन नाचे जाथव, जहाँ पे आप मन गोहार लगाथव। अउ कैसे रे मंगलू? हाव काका, हाव काका। तहूँ ह लगा के रखेस? नहीं। आम भाषा म आप मन राउत नाचा करत हव, ओहा हमर संस्कृति ये, लेकिन आप मन दारू पी के राउत नाचा मत नाचव। पिछला वीडियो म ही मैं बता रहे हूँ कैसे एक कलाकार के वजह से पूरा समाज ला एकर सामना करे बर पड़थे, काबर कि यहाँ पे बहुत झन मन जज कर लेथे। तो यहाँ पे मैं समाज ला बीच में नहीं लाऊं, मैं वो कलाकार ला लाथव जे हा वो समाज के जड़ ए, जे वो समाज के हकदार ए और जे वो समाज म रहिथे, ते कलाकार ला मैं बोलथव। अपन संस्कृति ला झलकाए बर, अपन छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे बर कोई भी कसर, हमन कुछु भी चीज ला नी छोड़न अपन छत्तीसगढ़िया भाई मन। तो ये रहिस हे संगवारी हो आज के वीडियो। कला संस्कृति सिर्फ हमर ये पिक्चर म नी दिखय, हमन के एल्बम गाना म भी दिखथे, जेला हमन ला सुनना अउ समझना रहिथे, जेकर द्वारा हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बगराना चाहत रथन, ओला हमन के छत्तीसगढ़िया भाई मन कतको झन मन अटपटा समझ लेथे। तो आप मन लिरिक्स ला, कई झन मन के गाना रहिथे, ओला समझे के कोशिश करे करव। वहाँ पे आप मन फिल्मांकन देखे करव, चाहे एल्बम हो, चाहे फिल्म हो, फिल्मांकन आप मन ला देखना जरूरी हे, काबर कि गाना के जो बोल के लिरिक्स रहिथे, ओ हिसाब से फिल्मांकन होए हे कि नहीं होए। यहाँ पे मैं आप मन ला बताना चाहूँ, मोर एक सब्सक्राइबर हे, जैसे कि आप मन हव, तो एक राइटर हे, ओकर पास एक स्टोरी हे सरगुजा क्षेत्र के। लेकिन बात ये हे कि आप मन ला वो कहानी ला मोला आप मन ला दिखाना जरूरी हे। अगर आप मन ला पसंद आही कि भैया हमन ए स्टोरी के बारे में बात करथन, जैसे कि दंतेला फिल्म आए रहिस हे, ओसने ठीक रक्त बलि के नाम से जो अभी वहाँ पे बताए जाथे कहानी ला, आप मन पूरा डिटेल में देखू। बाकी आप मन ला वीडियो मैं दिखा देता हूँ, आप मन ध्यान से देखू। अंबिकापुर शहर में विजय नाम का एक साधारण युवक एक सेठ के यहाँ लकड़ी ढोने का काम करता है। कि अगर आप मन इच्छुक होहू ऐसे कहानी से रिलेट करके, जो हमर छत्तीसगढ़ के ही कहानी है, तो आप मन मोला कमेंट करके बताहू जो भाई के स्टोरी है, कैसे लगत है आप मन ला कि एकर बारे में वीडियो बनना चाहिए, तो मैं भाई से बात करहूँ और फिर आगे स्टोरी ला बढ़ाबो। और एक तरफ से हमर छत्तीसगढ़ में जो मातर एल्बम बनाए हैं, वो पूरा टीम ला धन्यवाद, यशवंत साहू जी, भिलाई टाइम्स ला दिल से धन्यवाद, जो आप मन के डायलॉग डिलीवरी है जबरदस्त है। बात तो सही है। जे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक सांस्कृतिक लोक कथा ला दिखाथे, समाज ला जोड़थे, जहाँ पे राउत नाचा होथे, हर गांव के कहानी है। और आप मन भी छत्तीसगढ़िया होहा तो आप मन कमेंट सेक्शन में जय कृष्ण, जय गोपाला या जय राधे राधे जरूर लिखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।